अरे पाट बचा करी चालीजो, तुम सुन लो घोड़े वाला। पाट बचा करी चालीजो, तुम सुन लो घोड़े वाला। पाट किया प्रेम सूं मैं तो रटूं राम देरी माला। पाट किया प्रेम सूं मैं तो रटूं राम देरी माला। पहले जन्म में थी वो लाल री, मालदेव संग मेलो कियो। पहले जन्म में थी वो लाल रे, मालदेव से मेलो कियो। दूजे जन्म में बदरे धी घर रूपांदे धी जन्म लियो। बोलो अजमल घर अवतार की। जय हो। रूपादे जी केवे मालदेव जी ने, पाट बचा कर चालजो, तुम सुन लो घोड़े वाला। अरे पाट किया प्रेम सूं मैं तो रटूं रामदेव री माला। रूपादे जी के मैं रामदेव जी रो पाठ बणां और रामदेव जी री पूजा करूं। और आपरो घोड़ो बहुत ही तेज रफ्तार में आ रियो। आ नी के घोड़े री फेट में वो पाट बिखर जावो तो गजब हो जाला। जद मालदेव जी उण पाट रे कने घोड़ो निकाल और आगे जा एक दरखत री छिया में घोड़ो रोकियो और आपरे साथ में नौकर हो, उण नौकर ने भेजियो के जा, मने तिरस लागी, कठी पाणी लेन आ। वो नौकर रूपादे जी रे पास में जा और केवण ने लागो। नौकर वां सूं चालियो रे, गयो रूपादे तानी। नौकर वां सूं चालियो जी, गयो रूपादे तानी। मैं हूँ नौकरी मालदेव का, रहूँ मेवागढ़ माई जी। मैं हूँ नौकर मालदेव का, रहूँ मेवागढ़ माई। पहले जन्म में थी वो लाल री, मालदेव से मेलो कियो। दूजे जन्म में छतरी कुल में बदरे धी घर जन्म लियो। बोलो अजमल घर अवतार की। जय हो। अब केवे, नौकर वां सूं चालियो, गयो रूपादे ताई, मैं हूँ नौकर मालदेव को तो रहूँ मेवागढ़ माई। वो नौकर जा रूपादे जी ने केवे कि मैं मेवागढ़ राजा मालदेव जी रो नौकर हूँ और राजा साहब म्हारे साथ में है और मने तिरस लागी, आपरे कने पाणी वे तो पाओ। जद रूपादे जी केवे, पाणी तो है म्हारे कने, पण कलश रे अलावा कोई दूसरो बर्तन नहीं है। इण वास्ते राजा साहब ने खुद ने अठे ही भेज दो, तिरस लागी तो अठे आने ही पाणी पी लेई। वो नौकर जा और मालदेव जी ने केवे कि आपने खुद ने उठे ही बुलावे। जद मालदेव जी आपरा घोड़ों ने ले और नौकरों ने ले और रूपादे जी रे पास में जावे। अरे मालदेव घोड़ा ने ले करी गयो रूपादे ताई जी। मालदेव घोड़ा ने लेकर गया रूपादे ताई जी। मैं हूँ नौकर मालदेव का, ओ पीवत पाणी अंत न आयो, मन में होयो हुलास जी। पीवत पाणी अंत न आयो, मन में होयो हुलास जी। पहले जन्म में थी वो लाल रे, मालदेव से मेलो कियो। दूजे जन्म में रूपादे धी घर बदरे धी रे जन्म लियो। बोलो अजमल घर अवतार की। केवे, मालदेव घोड़ा ने लेकर गया रूपादे पास। पीवत पाणी अंत न आयो, तो मन में हुयो हुलास। मालदेव जी आपरा घोड़ा और नौकर सब साथ में ले और रूपादे जी रे पास में गया। रूपादे जी केवे, राजा, आप भी पाणी पी लो, आपरे घोड़ों ने पा दो, आपरे नौकरों ने भी पा दो। राजा के, तो आपरे कने पाणी दिखे तो कोनी, मने तो एक छोटो सो कलश दिखे, इण कलश आले पाणी तो मैं खुद ही नी धापूं, तो घोड़ों ने कांई पाऊं और नौकरों ने कांई पाऊं। जद रूपादे जी केवे, ओ रामदेव जी रे पाट रे पूजा रो कलश है, ओ पाणी नितने आलो नी, आप और घोड़ा सब भले तिरपत होन पियो। ज्यूं वाकई घोड़ा, राजा और नौकर सब तिरपत होणे रे बाद में भी पाणी तो उण कलश में उतरतो पड़ियो। क्यों? रामदेव जी री कला ही। जद मालदेव जी ने ज्ञान हुयो रे, आ कोई शक्ति है या कोई जादूगरी है, इने पूछो आ कुण है और कठे रहने वाली है। मालदेव जी केवे, अरे किणरी कहीजूं धीवड़ी और कांई जी थारो नाम जी, किणरी कहीजूं धीवड़ी और कांई जी थारो नाम जी। किण कुल मांई जन्म लियो है, कौन कहीजे गांव जी, कुण कुल मांई जामो पायो, कौन कहीजे गांव जी, पेले जन्म में थी वो नालर। दूजे जन्म में बदरे जी घर रूपादे जी जन्म लियो। पहले जन्म में थी वो लालर मालदेव सूं मेलो कियो। बोलो अजमल खर अवतार की। केवे, किणरी कहीजो धीवड़ी और कांई ज थारो नाम, कुण कुल मांई जामो पायो तो कौन कहीजे गांव। के आपरो नाम कांई है, आपरे पिताजी रो नाम कांई है और आप किण गांव में जन्म लियो? जद रूपादे जी केवे मालदेव जी ने, ओ बदरे जी री बेटी कहीजूं, रूपा म्हारो नाम जी, बदरे जी की बेटी कहीजूं, रूपा म्हारो नाम जी, छतरी कुल में जन्म लियो मैं, इणही गोटी है गाम जी, पहले जन्म में थी वो लालर। दूजे जन्म में बदरे जी घर रूपादे जी जन्म लियो। पहले जन्म में थी वो लालर मालदेव संग मेलो कियो। बोलो अजमल खर अवतार की। रूपादे जी केवे, बदरे जी की बेटी कहीजूं, रूपा म्हारो नाम। अरे छतरी कुल में जन्म लियो तो इणही गोटिये गाम। के म्हारे पिताजी रो नाम बदरो जी है और म्हारो नाम रूपा केवे। और इण गोटिये गांव रा राजपूत जाति में मैं जन्म लियो हूँ। जद राजा मालदेव जी केवे कि मने आपरो घर बताओ, मैं आपरे पिताजी हूँ मिलणी चाहूँ। रूपादे जी रामदेव जी रो पाठ समाप्त कर और राजा मालदेव जी ने साथ में ले आपरे घरे जावे। तो ठाकुर साहब बदरो जी राजा मालदेव जी ने देखतां ही बड़ा खुशी हुया, क्यों राजाओं ने तो सब जणा जाणता पहचाणता। बदरे जी पूछ्यो, राजा साहब आपरो पधारणो? के सा मैं आपरे कने एक काम आयो हूँ। के बोलो। जद राजा मालदेव जी केवे, मालो मुख सूं यूं केवे, सुनो बदरा जी बात, इण समय मैं ब्याव करूंला तो इण कन्या रे साथ, इण कन्या रे साथ। केवे, मालो मुख सूं यूं कहे, सुनो बदरा जी बात, इण समय मैं ब्याव करूंला इण लड़की रे साथ। के मैं आपरी लड़की रे साथ में ब्याव करणी चाहूं। ठाकुर साहब बोले, देखो राजा, आप तो बहुत ही बड़ा राजा हो और मैं तो एक छोटी सी जागीरदारी रो मालिक हूँ, छोटो सो ठाकुर हूँ, आपरे और म्हारे ओ संबंध बैठेला नहीं। जद राजा मालदेव जी कहे, देखो, राजपूतों में कोई छोटो बड़ो नहीं वे, सब बराबर है। ठाकुर साहब बदरो जी केवे, अगर म्हारी आ स्थिति देखते हुए भी आपने मंजूर है तो मैं तो पछे भी म्हारी लड़की ने कोई देऊं तो राजपूत रे लड़के ने। ठीक है, आपरे जस की तो ब्याव कर लो। अब राजा मालदेव जी रो ब्याव हुवे रूपादे जी रे साथ में उठे ही, और उण बाद में राजा मालदेव जी पाछा आपरी राजधानी में जावे मेवागढ़। अरे मालदेव संग होया रूपादे, आया मेवागढ़ माई जी, मालदेव संग होया रूपादे, आया मेवागढ़ माई जी, हर्षेती करी हिमड़े लगाया, घर घर खुशियां छाई जी, हर्षेत करी हिमड़े लगाया, घर घर खुशियां छाई जी, पहले जन्म में थी वो नाल रे। दूजे जन्म में बदरे जी घर रानी रूपादे जन्म लियो। बोलो अजमल घर अवतार की। जय हो। अब केवे, मालदेव संग होया रूपादे आया मेवागढ़ माई। हर्ष हेत कर हिये लगाया तो घर घर खुशियां छाई। अब राजा मालदेव जी ने हंसी खुशी के साथ में बधान घरे लिया। तो राजा मालदेव जी रे आगे रानी एक और ही, जिणरो नाम हो कईं चंद्रावल। तो रूपादे जी और चंद्रावल आपस में पहली तो प्रेम हो और उण बाद में प्रेम आपस में टूट गो। क्यों? रूपादे जी ब्याव करने रे बाद में भी जागरण सत्संग में जावता और रामदेव जी री भक्ति करता। रामदेव जी री भक्ति करता देख और रानी चंद्रावल रूपादे जी माथे मन ही मन में रियां मळता। क्यों? ठिकाणे री हळकी लागे। जद रानी चंद्रावल राजा मालदेव जी ने कहो कि यूं करो, रूपादे जी ने ताले में बंद करा दो, पछे जागणा में जाई कठूं। अब रूपादे जी ने ताले में बंद करा दिया, आडा पहरेदार खड़ा कर दिया और ताला लगा दिया। अब रूपादे जी रे एक गुरु भाई हो, धारू नाम मेघवाल। एक दिन उण धारू मेघवाल रे घरे वांरा गुरु महाराज उगम सिंह जी पधारे। तो देखो, धारू मेघवाल उगम सिंह जी रो कईं आदर सत्कार करे और केवे, ओ मैं लागूं गुरां जी रे पांय, मन में हरसाऊं। मैं तो लागूं गुरां जी रे पांय, मन में हरसाऊं। म्हारा सती गुरु दीन दयाल चरण में चित लाऊं। म्हारा सती गुरु दीन दयाल चरण में चित लाऊं। ओ लागूं गुरां जी रे पांय, मन में हरसाऊं। म्हारा सती गुरु दीन दयाल चरण में चित लाऊं। म्हारा सती गुरु दीन दयाल चरण में चित लाऊं। बोलो अजमल घर अवतार की। धारू केवे, मैं लागूं गुरां जी रे पाय, मन में हरसाऊं। अरे सतगुरु दीन दयाल चरण में चित लाऊं। अब धारू गुरु महाराज उगम सिंह जी ने आसन दे और पूछ्यो, महाराज, इण कलयुग में मैं किणी सेवा पूजा करूं कि जिणूं म्हारो पूरो संकट दूर हो जावे, पूरो ही पाप नष्ट हो जावे। जद उगम सिंह जी केवे, ओ कलयुग मांई साचा देव, ओ बीरा कलयुग मांई साचा देव, जाणो बीरा धारू जी, निस दिन भजलो वाने प्रेम सूं, ओ बीरा निस दिन भजलो वाने प्रेम सूं। गुण गावो और रात जगावो, ओ बीरा गुण गावो और रात जगावो, सुमरो श्वासो श्वास जी। जमलो जगावो साचे नेम सूं बीरा, जमलो जगावो साचे नेम सूं। बोलो अजमल घर अवतार की। जय हो। उगम सिंह जी केवे धारू ने, कलयुग माई साचा देव केवे बीरा धारू रे, निष्दिन भजलो उणने प्रेम सूं। रामदेव रो जमो जगावो, सुमरो श्वासो श्वास, अरे जमलो जगावो एक साचे नेम सूं। के इण कलयुग में रामदेव जी महाराज जो वांरी भक्ति करे उणने किणी प्रकार रो दुख नहीं रेवे और सब पाप नष्ट हो जावे। रामदेव जी महाराज री सेवा पूजा करो और सबऊं पहली रामदेव जी महाराज रो एक जागरण दिरा दो, जमो जगाओ। जद धारू केवे कि मने जमो जगाणे री विधि बताओ और वार तिथि बताओ, तो उगम सिंह जी केवे धारू ने, ओ बीज ने थावर रो आछो, ओ बीरा बीज ने थावर रो आछो, बार आवे बीरा धारू, धणियो रो जमलो जगाविया, भाई रे, धणियो रो जमलो जगाविया। ओ नवनाथ सिद्ध बुलावो, ओ बीरा नवनाथ सिद्ध बुलावो, और बुलावो राम जी, ओ बाई रूपा ने आका देविया, बीरा बाई रूपा ने आका देविया। बोलो अजमल घर अवतार की। केवे, बीज ने थावर रो आछो बार आवे, बीरा धारू धणियो रो जमलो जगाव। अरे नवनाथ सिद्ध 84 बुलाजे और बाई रूपा ने बुलाए। के बीज और शनिवार रे दिन रामदेव जी रो जागरण कराणो और उण जागरण में सब भक्तों ने बुलाणा और रूपादे जी जो थारे गुरु बहन है उन्हें बुलाणी बहुत जरूरी है। धारू बोले, बापजी और सब बातों ठीक है, पण रूपादे जी ने कीकर बुलाऊं, क्योंकि मारे आडा तो ताला जड़्योड़ा और पहरेदार लागोड़ा, उठे मैं जाऊं जणो तो मारो शीश उड़ा देई। पछे कुण उणने बुलाण आई? जद उगम सिंह जी केवे कि इयों नी जाणो तो के एक भेष बणान जाणो। केड़ो भेष बणाने? ओ लेयने तंदूरो मांजल, रात रा निकलजे धारू, भगवो तो भेष बणाविया बीरा, भगवो तो भेष बणाविया। कामलिया में आका तू तो, ओ बीरा कामलिया में आका तू तो, बांध लीजे बीरा धारू, मेला माई अलख जगाविया बीरा, मेला माई अलख जगाविया। बोलो अजमल घर अवतार की। उगम सिंह जी केवे धारू ने, लेने तंदूरो मांजल रात रा निकलजो धारू, भगवो भेष बणाय। अरे कामलिया में आका तू तो बांध लीजे बीरा धारू, मेला में अलख जगाय। के आधी रात रे समय जाजे और साधु रो भेष बणा देजे और रूपादे जी रे मेल रे नीचे जा अलख जगा दे। अब धारू साधु रो भेष धारण कर और रात्रि समय रूपादे जी ने आका देवण वास्ते जावे, रूपादे जी रे मेल रे नीचे जा और धारू जोरूं आवाज लगावे अलख निरंजन री। उण टाइम रूपादे जी केवे, कुण है भाई? जद धारू केवे, धारू म्हारो नाम, उगम सिंह रो चेलो, धारू म्हारो नाम, उगम सिंह रो चेलो, गुरु आज्ञा सूं मैं तो आयो बाई जी। बीज थावरी रो जमलो जगावां, बीज थावरी रो जमलो जगावां। आखा जमेरा मैं तो लायो बाई जी। धारू म्हारो नाम उगम जी रो चेलो, धारू म्हारो नाम उगम जी रो चेलो, गुरु आज्ञा सूं मैं तो आयो बाई जी। बीज थावरी रो जमलो जगावां, बीज थावरी रो जमलो जगावां, आखा जमेरा लायो बाई जी। बोलो अजमल घोर अवतार की। जय हो। धारू केवे, धारू म्हारो नाम उगम सिंह रो चेलो, गुरु आज्ञा सूं मैं आयो। बीज थावर रो जमलो जगाऊं तो आखा जमलेरा लायो। के म्हारो नाम धारू है और उगम सिंह रो चेलो हूँ, आपरो गुरु भाई हूँ। और बीज और शनिवार रे दिन म्हारे घरे रामदेव जी महाराज रो जागरण है, जमो है। और उण जागरण आखा देवण वास्ते आयो मैं, आपने निवतो देवण वास्ते। रूपादे जी बोले कि आखा यूं कीकर लेऊं भाई, और मैं आ नहीं सकूं, क्यों आडा ताला जड़्योड़ा है। तो के कीकर ही करने आ सको? के एक बात हूँ आ सकूं कांई, के म्हारे एक बाल मित्री सरप है धर्म रो भाई, ताको नाम सरप, उणने जा नेवतो देन आ जा। वो अगर आ जाई, वो म्हारी सेज री रुखाली करी और मैं थारे जमले रे में आ जाऊं। जद वो धारू उठूं जावे नाग री बम्बी माथे और उण नाग ने जगावे। जद वो नाग कहे कि आप क्या वास्ते आया और कठूं आया? धारू बोले, मने रूपादे जी भेजियो और बीज और शनिवार रे दिन आपने रूपादे जी रे उठे आवणो। इतो कहे और धारू पाछो रूपादे जी रे पास में जान कहे कि बाई जी, मैं सर्प ने निवतो देन आयगो। अब धारू पाछो आपरे घरे गयो और जागण जगाणे री सामग्री तैयार करी। अठियूं बीज और शनिवार रे दिन धारू रे घरे जागरण। और रूपादे जी विचार कियो, आपों अब धारू वचन किया कि थारे जागरण में आ जाऊं, और आडा ताला जड़्योड़ा है, जाऊं कीकर, और किणी ठा पड़गी तो शीश उड़ा देला। और वो हाल तक सर्प है ताको नाम नाग जको भी आयो कोनी। जद रूपादे जी उण नागराज ने अरदास कर और केवण लागा, अरे नागराजा, के थने आज ही नींद नैणा में, नींद नैणा में, के तू भूल गयो आणो जी, के थने आई नींद नैणा में, के तू भूल गयो आणो जी, रूपादे थारी बाट निहारे, आज जमला में जाणो जी, रूपादे थारी बाट निहारे, आज जमला में जाणो जी। बोलो अजमल घोर अवतार की। जय हो। के बे नागराजा, के थने आई नींद नैणा में और के तू भूल गयो आणो। रूपादे थारी बाट निहारे, आज जमले में जाणो, के आज जागरण में जाणो और तू हाल तक आयो कोनी। जिते तो नागराज आवते रो हफी टूटे दुंदाड़ क्यूड़ो नावे। आवते ही बोले, बाई जी हुक्म फरमाओ। के थू म्हारी सेज री रुखाली कर दे, म्हारे जको शरीर रो पूरो गहणो है निकसिक, जको थारी पूंछ रे बांध दूं और म्हारी सेज रुखाळ दे, मैं जाऊं धारू रे घरे जमे रे मांई। अब रूपादे जी उठूं रवाने वे, तो आडा पहरेदार ऊभा, पहरेदारों ने केवे, पहरेदारों, ए दरवाजा खोलो, मैं धारू रे घरे आज जमले में जाऊं जागरण मांई। पहरेदार कहे, बाई जी, मैं तो ताला नी खोलां, क्यों म्हारे नौकरी रो सवाल है, सुबह राजा ने अगर ठा पड़ जा तो म्हारो माथो उड़ा दे। रूपादे जी बोले, तो ए हार मुंदड़ा दे दूं थाने, पछे भले घर जाता रहे तो कीं कोनी। कोई नौकर कहे, सा म्हारे हार मुंदड़ा री जरूरत नी, क्यों राजा ने ठा पड़ जाए, माथो उड़ा दे, टाबरों छेटी घाल दे। उण टाइम में रामदेव जी री कृपा हूँ पाळियों रे माथे, नौकरों रे माथे एड़ी जरा फिरी, सबां ने नींद आगी। और वे ताला अपने आप ही खुल खुल और नीचा पड़गा, फाटकों खुली होगी। रूपादे जी उठूं रवाना हुवे, आगे जावे, एक रस्ते में नदी चालती भयंकर, उण नदी हूं पार कीकर होवणो। जद रूपादे जी रामदेव जी ने अरदास करे, बीनती करे और केवणे लागा, अरे आस पास में बाबा अथांग जल भरियो, दिखत नाहीं किनारो जी, आस पास में अथांग जल भरियो। ओ बीच में रस्तो देखियो रूपादे, दीनो रामदे जी सारो जी, बीच में रस्तो देखियो रूपादे, दीनो रामदे जी सारो जी। खमा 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 म्हारा सतगुरु देव ने। रूपादे जमले में पहुंचा, लियो तंदूरो हाथ। रूपादे जमला में पहुंचा, लियो तंदूरो हाथ। उगम सिंह से आज्ञा पाई, उगम सिंह से आज्ञा ले करी गुण गोविंद रा गात। पहले जन्म में सीवोलाल री मालदेव सूं मेलो कियो। दूजे जन्म में बदरे जी घरी छतरी कुली में जन्म लियो। बोलो अजमल घर अवतार की। केवे, रूपादे जमले में पहुंच्या, लियो तंदूरो हाथ। अरे उगम सिंह से आज्ञा लीनी, गुण गोविंद रा गात। अब भजन गावण लागा रूपादे जी। और अठीने थोड़ी देर हुआ पौड़ियां री पाछी नींद खुली। पौड़ियां होश में आवता ही विचार कियो रे, ताला खुला ही पड़िया, सब दरवाजा खुला और रूपादे जी जमले में गया परा और सुबह राजा ने ठा पड़ी तो आपां ने फांसी दे। वे पौड़िया हा जका राणी चंद्रावळ ने जाने कह्यो कि रूपादे जी आज धारू मेघवाळ रे घरे जागरण में गया। तो राणी चंद्रावळ और भी तो रियां बळती थी रूपादे जी रे ऊपर। राणी चंद्रावळ राजा मालदेव जी ने जान कहे कि राणी, रूपादे तो आज धारू मेघवाळ रे घरे गया जागरण में। राजा मालदेव जा और रूपादे जी री सहज देखे, तो सहज में तो वो नागराज सूतो, धुंधाड़ करतो। राजा देखियो कि हां, रूपादे जी खुद ही वेला। राजा मालदेव के राणी चंद्रावळ, थू बिल्कुल झूठ बोले, क्यों रूपादे तो नींद रे मांय सूती न थू के जागरण में गी। चंद्रावळ के देखो राजा, ओ दुसालो हटा और पछे देखो, राणी रूपादे है या और ही कोई बला है। जदे राजा तलवार हूं करो और दुसालो आगो हटावे तो देखो नाग धुंधाड़ करे। हाथ दुसाले घालता नाग करी फणकार। राजा डर कर भागियो तो झांझर रे झणकार। केवे, हाथ दुसाले घालतो नाग करी फणकार। अरे राजा डर कर भागियो झांझर री झणकार। राजा मालदेव जी तलवार कर वो दुसालो हटायो तो आगे कणीदार सांप हो उण दुसाले रे नीचे। तो राजा सांप ने देखतो ही दहलीज ने पड़गो, बूंद आगी और विचार कियो कि रूपादे जी म्हारे में आज धोखो कियो, म्हारे साथ कपट रचायो और मैं उणने लारे जाऊं आज धारू मेघवाळ रे घरे जागरण में और आज उण आखिरी दिन आगो, मैं जा शीश उड़ा देऊं। अब राजा मालदेव जी और एक ईलो नांव नाई हो, वो भी साथ में, दोई धारू रे घरे जावे जागरण में रूपादे जी रे लारे। रूपादे जी सुबह 4 बजे आरती कर और पाछा घर कोने जावे और राजा मालदेव रस्ते रे मांय बैठा। राजा क्रोधित होयोड़ा, रीस आयोड़ी और रूपादे जी ने आवता ही देख और राजा मालदेव जी केवे, अरे वन में रस्तो रोकियो जी रावल मलदे आज, वन में रस्तो रोकियो जी रावल मलदे आज, ओ बीरा जी रावल मलदे आज। कठे राणी गया, ये रात कठे राणी गया, दे दो हाल सुना जे, पहले जन्म में थी वो लाल री मालदेव से मेलो कियो। बोलो अजमल घर अवतार की। जय हो। केवे, वन में रस्तो रोकियो रावल मलदे आय, रात कठे राणी गया कह दो हाल सुनाय। राजा मालदे के राणी किद गया और कठियूं आवो हमें। जद रूपादे जी विचार कियो, ओहो, राजा ने ठा पड़गी और आज गड़बड़ होई। जद रूपादे जी एक बहानो बणा और केवण लागा कि मैं आपरे वास्ते फूल लावणे गई। राजा मालदे के राणी, चार बाग है, चारों ही बहुत दूर दूर है, थूं तो 6-6 महीना जान खपे तो ही पाछो जान आईजे कोनी, और इतनी जल्दी रात रात में जान कीकर आयगी? चार बाग किया किया? पहलो बाग है मेड़ते और दूजो मंडोवर जान, तीजो कहीजे आबू पहाड़ां, चौथो तो गढ़ मुल्तान, चौथो गढ़ मुल्तान। केवे, पहलो बाग कहीजे मेड़ते, दूजो मंडोवर जान, तीजो कहीजे आबू पहाड़ां, चौथो गढ़ मुल्तान। चार बाग हैं, चारों ही बहुत दूर दूर है। और इण वास्ते थारूं जल्दी जान आईजे नहीं, यूं करते जान आगी जण फूल बता। रूपादे जी आपरे आतरे में थाली ही, वो थाल ऊपर ओछाड़ आगी ले, पर्दो हटा और देखे तो उण थाले में तरह तरह रा फूल। उण टाइम में फाजी कहे कि थे तो जागरण में गया कोनी जणो थारी पगरखी म्हारे कने कठूं आई आ? के बोलो कठे पगरखी? तो वा पगरखी तो फाजी रे खाक में निकलने पड़ गई, खाक रे में मोटी खकड़ाई होगी, ढेपो बंद को। फाजी देखी बेटी पर गड़बड़ कीकर हुई है। अब राजा मालदेव जी विचार कियो, अरे आ तो कोई जादूगरी है। राजा मालदेव जी तलवार नागी कर और रूपादे जी माथे क्रोधित हो रूपादे जी रो सिर कलम करने लागा। उण टाइम रे मांई रूपादे जी बाबा रामदेव जी में अरदास करे। अबला री आ बीनती सुनियो रामा पीर, कोप्यो रावल मालदे मन आज बंधावो धीर, आज बंधावो धीर। केवे, अबला री आ बीनती सुनियो रामा पीर, कोप्या रावल मालदे तो आय बंधावो धीर। रामदेव जी अरदास करे तो रामदेव जी महाराज रूपादे जी बेल आवे घोड़े माथे चढ़। अठियूं तो राजा मालदेव तलवार नागी करे, अठियूं रामदेव जी महाराज आवा तलवार पकड़ ली। राजा मालदेव विचार कर बेटो ओ कठूं आयो एकदम ही, रामदेव जी महाराज कठूं आयगा। राजा घबरा परो रामदेव जी रे पगों पड़ो और केवणे लागो के म्हारे अज्ञानता रे में म्हारी गलती होगी और मने माफ करो। जद रामदेव जी केवे रे राजा, तू एक राजा हो और थारी औरत ऊपर हाथ उठावे, थारे जैड़ो गचीड़ो कोई है ही कोनी। अब रामदेव जी महाराज अंतर ध्यान होगा और राजा मालदेव जी रूपादे जी रे पांवां पड़ो, रूपादे जी ने केवणे लागो, अरे धन्य धन्य रे राणी थने तू भगती करी अपारी, धन्य धन्य रे राणी थने तू भगती करी अपार, ओ राणी रे भगती करी अपार। दिन दिन नाथ मोई दर्शन दीना, दिन दिन नाथ मोई दर्शन दीना, दीजो दीन उबार। पहले जन्म में थी वो लाल री मालदेव सूं मेलो कियो। दूजे जन्म में छतरी कुल में, दूजे जन्म में छतरी कुल में बदरे दी गरी जन्म दियो। बोलो अजमल घर अवतार की। जय हो। केवे, धन्य धन्य ये राणी थने तू भक्ति करी अपार, दिन दिन नाथ मोई दर्शन दीना तो लीजो दीन उबार। के म्हारी तो गलती होगी, मने भी भक्ति रो रस्तो बता। जद रूपादे जी मालदेव जी ने केवे, दोरो पंथ बैराग रो जी, चालो खांडा जी धारी। दोरो पंथ बैराग रो जी, चलणो खांडे जी धार, चलणो खांडे की धार। राज संभालो मालदेव जी, राज संभालो म्हारा साहिबा। नहीं जाणो भगती रो सार, पहले जन्म में पीवो लाल री मालदेव से मेलो कियो। दूजे जन्म में बदरे जी घरे रूपादे जी जन्म लियो। बोलो अजमल घर अवतार की। केवे, दोरो भक्ति में चालणो, बेणो खांडे री धार। अरे राज संभालो म्हारा साहिबा, थे नहीं जाणो भक्ति रो सार, के थोने भक्ति री मालूम ही कांई। जद मालदेव जी कहे कि तू कही ज्यों करूं, पण भक्ति रो रस्तो बता। जद रूपादे जी राजा मालदेव जी ने संतां रे आश्रम में ले जावे और केवे, ओ जी रूपादे जी चाल्या वां से पैरण भगवा बेस जी, मालदेव ने लाया संतां पास में, बीरा मालदेव ने लाया संतां पास में। ओ तो जीव अज्ञान अनाड़ी, दो साचो उपदेश जी, ओ तो जीव अज्ञान अनाड़ी, दो साचो उपदेश जी। हरजी सुणामूं दाता आपने, म्हारो हेलो सुणामूं दाता आपने। बोलो अजमल घर अवतार की। केवे, रूपादे जी चाल्या वां से पैरण भगवा बेस। अरे मालदेव ने लाया संतां पास में। ओ तो जीव अज्ञान अनाड़ी, दो साचो उपदेश। अरे अरजी सुणाऊं दाता आपने। जद गुरु उगम सिंह जी केवे के राजा, मैं थने चेलो म्हारो जदी बणाऊं के पहली रामदेव जी महाराज रो एक जमो दिरावे, जागरण करावे, और उण जागरण में मैं केऊं ज्यूं करे, म्हारा आज्ञा रो पालन करे, तो थने चेलो बणाऊं, नहीं तो हरगिज ही नहीं बणाऊं। राजा मालदेव जी के थे केवो ज्यूं करूं, पण थे चेलो तो मुंडो। अब राजा मालदेव जी आपरे घरे रामदेव जी महाराज रो जागरण राखियो, सब भक्तों ने इकट्ठा करिया। अटियूं तो रामदेव जी महाराज री आरती होने लागी, जय जयकार होने लागी। और अटियूं गुरु उगम सिंह जी राजा मालदेव ने कहे कि जा, थारी राणी चंद्रावल और थारो लड़को है जगमाल सिंह, जको अदनों रा शीश काट परान लेन आ अठे पाट माथे धर, जदे म्हारो असली चेलो मानूं, नहीं तो चेलो नहीं बणाऊं। अब राजा मालदेव नट जावे तो चेलो बणावे नहीं, और आपरे लड़के और राणी रो शीश काटणो भी मामूली बात नहीं है। फिर भी राजा मन में किचकिची खा, हाथ में तलवार उठा और पुत्र जगमाल सिंह और राणी चंद्रावल रो शीश काट और पाट रे माथे लान धरिया, तो वे शीश दोनों ही हंसने लागा। जद मालदेव विचार कियो रे, इता बेगा ही भूत उगा के और कोई उपतरो है कांई है? राजा मालदेव उठूं डरतो रवाने हुयो, जंगल में भागने लागो। अरे सिर दोनों का हंस रया रे राणी और पूत, सिर दोनों का हंस रया जी राणी और पूत। राजा डरी करी भागियो जी, राजा डरी करी भागियो, ए तो हो गया भूत। पहले जन्म में पीवो लाल री मालदेव सूं मेलो कियो। दूजे जन्म में बदरे जी घरे रूपादे जी जन्म लियो। बोलो अजमल घर अवतार की। जय हो। केवे, सिर दोनों का हंस रया राणी और पूत। अरे राजा डर कर भागियो तो ए तो हो गया भूत। राजा मालदेव उठूं डरतो रवाना हुयो। भयंकर जंगल में गयो तो आगे जंगल में गुरु बालीनाथ जी धूणी तापता मिलिया। बालीनाथ जी राजा ने घबरायोड़ो देख और राजा रे चेहरे माथे उदासी देख, दिल री धड़कन देख और पूछने लागा, अरे कौन दिशा मूं बीरा भागो भागो आयो, इतो कांई मने घबरायो जियो, कौन दिशा मूं भागो भागो आयो, इतो कांई मने घबरायो जी, के थने भूत पिशाच डरायो, के कोई कष्ट सतायो जी, के थने भूत पिशाच डरायो, के कोई कष्ट सतायो जी, पहले जन्म में थी वो नाल रे। दूजे जन्म में बदरे जी घर रूपादे जी जन्म लियो। बोलो अजमल घर अवतार की। केवे, कौन दिशा हूँ भाग्यो भाग्यो आयो, इतो कांई मन घबरायो। अरे के कोई भूत पिशाच डरायो, के कोई कष्ट सतायो। के रे, इतो डरूड़ो कीकर, कोई लारे भूत आवे, कोई होटवाण आवे, कोई यो कांई। जद राजा मालदेव जी बालीनाथ जी महाराज ने केवे, ओ म्हारे घर आज गुरुजी उगम सिंह जी पधार्या, ओ मैं तो रामदे रो जमलो जगायो जियो। म्हारे घर आज गुरुजी उगम सिंह पधार्या, रामदे रो जमलो जगायो जी। हाँ, पूजा कीनी पाठ पुरायो, ओ पूजा कीनी पाठ पुरायो, गुरुजी रो हुक्म जुटायो जियो। खमा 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 म्हारा रुणिचा रा श्याम ने। बोलो अजमल घर अवतार की। केवे, म्हारे घर आज गुरुजी उगम सिंह पधारिया, मैं रामदेव जी रो जमलो जगायो। अरे पूजा कीनी पाठ पुरायो, गुरुजी रो हुक्म उठायो के म्हारे घरे आज रामदेव जी महाराज रो जागरण हो और उण जागरण में मैं गुरु महाराज उगम सिंह जी री आज्ञा अनुसार म्हारी राणी और लड़के रो शीश काटने लेने आयो। और शीश वे दोनों ही हंसने लागा, ना मालूम हो कोई भूत उगा गया, कोई और उपद्रव है। जद बालीनाथ जी केवे, राजा, नहीं तो कोई तू शीश काटिया और ना कोई भूत है, ना कोई हंसे, आ तो थारी खाली एक परीक्षा ली के देखो चेले में दम कितो के। अब म्हारे साथ में चाल तू पाछो। राजा मालदेव जी के, मैं तो उण घर तो पाछो नहीं हालूं, म्हारे घर। बालीनाथ जी राजा ने साथ में ले और राजा मालदेव जी घर आवे और केवे, अरे बालीनाथ जी चाल्या वासूं ले राजा ने साथी, बालीनाथ जी चाल्या वासूं ले राजा ने साथ। पूर्ण मेरी भजी सतगुरु की, पूर्ण मेरी भजी सतगुरु की, सिर पर धर दियो हाथ, पहले जन्म में थी वो लाल री, मालदेव से मेलो कियो। दूजे जन्म में बदरे जी घरी, दूजे जन्म में छतरी कुल में रूपादे जी जन्म लियो। बोलो अजमल घर अवतार की। केवे, बालीनाथ जी चाल्या वासूं ले राजा को साथ। अरे पूर्ण मेहर भई सतगुरु की तो सिर पर धर दियो हाथ। अब बालीनाथ जी राजा मालदेव जी ने अपना शिष्य बनाया और पूजा पाठ की विधि बताई और गुरु सेवा रो नेम झलायो। जदे ही तो रूपादे जी री कथा बणी और गुरु महाराज री सेवा करी और आज्ञा रो पालन करियो। और उण आज्ञा रे पालन रे अनुसार ही आज आ रूपादे जी री कथा यूकी कैसेट कंपनी में भी आपां गा रिया हो। जब केवे, ओ गुरु सेवा रो बीरा नेम झालियो, मालदे रा मलीनाथ केवाया जी। गुरु सेवा रो बीरा नेम झालियो, मालदे रा मलीनाथ केवाया जी। खमा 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 मारा, ओ खमा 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 मारा रुणीसा रा श्याम ने, अजमली करी अवतारी ने, घणी घणी खमा मारा अजमल रा लाल ने। बोलो अजमल घर अवतार की। अब केवे गुरु सेवा रो नेम झालियो, मालदे रा मलीनाथ केवाया। अरे पूजा कीनी पाठ पुरायो तो सुरपुर अंत सिधाया। जद राजा मालदेव जी गुरु महाराज रा गुण गावे और केवे, वो म्हारा सतगुरु दया बिचारी जी, म्हारा सतगुरु दया बिचारी। चरण कमल में राख के जी, चरण कमल में राखियो म्हारो संकट निवारी जी, म्हारा सतगुरु दया बिचारी जी, सतगुरु दया बिचारी। पाप की पोट उठी सिर ऊपर मरतो भारी जी। पाप की पोट उठी सिर ऊपर मरतो भारी जी, मरतो भारी जी। कर कृपा गुरु दर्शन दीना, कर कृपा गुरु दर्शन दीना। सिर कर धारी जी, म्हारा सतगुरु दया बिचारी जी, सतगुरु दया बिचारी। ओ म्हारा सतगुरु दया बिचारी जी, सतगुरु दया बिचारी जी। बोलो अजमल घर अवतार की। केवे, पाप की पोट हुती सिर ऊपर मरतो भारी, अरे चरण कमल में राख गुरुजी संकट निवारी। आज म्हारे गुरुजी दया बिचारी। फिर राजा मालदेव जी और केवे, जो मेरा अवगुण देखूं तो आवे न पारी जी। हाँ, जो मेरा अवगुण देखूं तो आवे न पारी जी, भला जी आवे न पारी जी। जप तप तीर्थ व्रत नहीं जाणूं, जप तप व्रत नेम नहीं जाणूं, नहीं नेम आचारी जी, म्हारा सतगुरु दया बिचारी जी, सतगुरु दया बिचारी। ओ म्हारा सतगुरु दया बिचारी जी, सतगुरु दया बिचारी। चरण कमल में राख गुरु जी, चरण कमल में राख गुरु जी, दियो पाप निवारी जी, म्हारा सतगुरु दया बिचारी जी, सतगुरु दया बिचारी। ओ म्हारा सतगुरु दया बिचारी जी, दाता दया बिचारी जी। बोलो अजमल घर अवतार की। केवे, जो मेरा औगुण देखूं तो आवे नहीं पारी जी। अरे जप तप तीर्थ व्रत कछु नहीं जाणूं, नहीं नेम आचारी जी, मेरा सतगुरु दया विचारी। अरे देऊं म्हारा ओ सतगुरु ने बलियारी। बंधन काट किया जीव मुक्ता, बंधन काट किया जीव मुक्ता, सारी विपत निवारी। देऊं म्हारा सतगुरु ने बलियारी। जीव ब्रह्म रा भेद बताया, सोहम लिया विचारी। हे जीव ब्रह्म रा भेद बताया, सोहम लिया जी विचारी। आदि पुरुष उर अंदर निरख्या, आदि पुरुष उर अंदर निरख्या, डायन दूर बिडारी। ओ देऊं म्हारा सतगुरु ने बलियारी। बंधन काट किया जीव मुक्ता, बंधन काट किया जीव मुक्ता, सारी विपत निवारी। ओ देऊं म्हारा सतगुरु ने बलियारी जी। बोलो सतगुरु दयाल की। लिखियो है, देऊं म्हारा सतगुरु को बलिहारी, अरे बंधन काट किया निज मुक्ता, तो सारी विपत निवारी, के सब संकट दूर कर दियो। फेर केवे जीव ब्रह्म रा भेद बताया, सोहम लिया विचारी, आदि पुरुष उर अंदर निरख्या, डायन दूर बिदारी, देऊं म्हारा सतगुरु ने बलियारी। और केवे, अरे ऐसी ऐसी दया करी मेरे सतगुरु, अब के लिया उबारी। ऐसी ऐसी दया करी मेरे दाता, अब के लिया उबारी। भवसागर में डूबत तार्यो, भव सिंधु में ऐसा पर उपकारी। ओ देऊं म्हारा सतगुरु ने बलियारी। बोलो अजमल घर अवतार की, सतगुरु दयाल की।